स्तेपन देवेर दयाती जोरेती भरान जनूर वच्चे मोटो कामेनन मोट विचित्र काम करतो रे। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, अपोस्तलेर काम 6मो हासेमा आपण सेवेन जारेचा। 6मो हासेमा आपण देखां तो यरूशलेमेर संगेमा आजोको एक नानक्यासो तकलीफेर बारेमा देखांचा। संगेमा छजोको आदमीर वासु खोराकी पीसा वेंटेर बारेमा हेब्रियुल एक वडी आचो देखताणी उज्जेक वडी समोर देखरे कोनी कन ग्रीक वाते करेवाळ यूदुल हेब्रियुलेर उंपरे ठणकेरो सरू किदे। लपण ये तकलीफेने अपोस्तुल कतराईको आचो नेव किदे। अपोस्तुलेर काम 6मो हासो 1मो हारीती, ओ दाड़ूमा चेलार लेको जादा वेतो रजना दाड़ी बाटी वेंटरे जेमा उंदेमा रजोको रांड बीरेउने बाटी पूरो घालरे कोनी कन हेब्रियुलेर उंपरे ग्रीक वाते करेवाळ ठणकेने लागे। भाई बंधो, अगडीर संगेमा छजोको विश्वासुल से सदा आच भक्तिदार कन उंदेमा कुणसी काई कसूर पाप छेनी कन केलेन वकत छेनी। अननिया सपीरा दोई लबारी करन म्वातेन लालदे। हेब्रियुलेर उंपरे ग्रीक भाषा वाते करेवाळ यूदुल ठणके। अगडीर संगेमेर चरित्रामा ई चालो कन अत आपण हरदे रकाळलेणो। अगडिया वो केवे जोको भळन रेरो कन कजोको उंदे माइंती डगरगो। उंदेर जीवडार आचान आसा किदे। अननिया सपीरा दोई वेंग लबारी करन म्वातेन लालदे। अगडियार संग शक्तिन पायलो, पण आजेरे दाड़ूमा छजोको संगेउमा कतराईको भावटी छे। संग कनावतो आंग बड़न जावचोको जना संगेउमा सैतान सदा छेनी जोको झगड़ो विश्वासीउमा लाव करछे। ओ दाड़ूमा ए ग्रीक वाळ रास कमती रे, जेर वासुज इंदुने बार धंकले। हेब्रियुले बीरेउर बराबर ग्रीक वाळी छजोको रांड बीरेउने देखणो कन दिटे, लपण चालो कोनी। एर बारेमा छजोको से तकलीफने अपोस्तलेर मुणाग लाये। अपोस्तलेर काम 6मो हासो 2मो हारी, जना 12 अपोस्तुल उंदेर कन चेलार मळायन बलान हम देवेर वात बोधा करे छोड़देन बाटी वेंटेर आचो कोनी कन के। कतो देवेर वातेन बोधा करेर कनाई सदा छोड़देर छेनी कन के। देवेर आच खबर प्रचार करते रेरो कन कजोको हर घड़ी चालू करो जोको सेवा वेताणी छे। देवेर वातेन छोड़देन बाटी वेंटेरो काम करते रेरो आचो कोनी, न्यायम कोनी। देवेर सेवा करेवाळ सेवक हर घड़ी देवेर वाते वांचू करनो, देवेर वाते वांचेमा अरज करेमा आंगर रेणो। देवेर सेवामा छजोको भाईबंधो अरज न करजू, बाइबिल न वांचजू, बोधा करे छेनी। देवेर वातेन वांचताणी, आचो ध्यान करताणी, अरज करताणी, देवेर वातेने आचो ज्ञानेती कतो देवेर ज्ञानेती मालम करलेन बोधा करनो। लपण आजकाल कतराईको आदमी देवेमा रेताणी सदा पीसार उंपर ब्यास रेछे। एक संगेमा छजोको मोटो सेवक कतो भक्तिदार ओर सेवार कामेन पाकतीमा मेलदेन पीसा रुपयाने देखलेरो काम किदो। आखरी परे देवेर आच खबर प्रचार करेरोज भूलगो। बाइबिल वांचेरो छोड़ दिनो। अरज करनो कतोज चिगा सान पड़ो। देवेर ज्ञानने हनु गमालिदो। पेतरु केरो छे, देवेर वाते बोधा करेर छोड़देन बाटी वेंटेर आचो कोनी कन को। जेर वासु पेतरु को, अपोस्तलेर काम 6मो हासो 3मो हारी। जेर वासु भाइयो, आत्मार ज्ञानेती भरान आचो नाम लेलदे जोको सात आदमीने तमार माइंती नेव करलो। हम उंदेने ई काम करेने नेव करांचा कन के। हनु केन हम अरज करेमा, बोध करेमा न छोड़ाजू रांचा कन के। अत अपोस्तुल सात आदमीने टाळ लिदे। हनु टाळलेन ई काम करनो कन मालम किदे। देव हापणने काई काम करनो कन बलायो को वोज कामेन हापण करनो। लपण ई करूचू, ऊ करूचू कन सेमा धप मेलन आखरी पर काई छेनी जू विजायर छेनी। थोड़ासेक रच काई, अत ई काम करचे, वत उज्जोको काम करू करचे, हनु हापण करेर छेनी। देव हापणने कुणसो कामेर वासु बलायो को वोज कामेन करू करनो। कतराईको मोटो दर्शनेती आत्माती भरान सेवान सरू किदोजोको आदमी पीसार लेको देखेमा प्रभुर आच खबरेन प्रचार करेरो भूलगो। हनु प्रभुर खबरेन भूलगे जोको आदमी उजी कतराईको छे। धनेर आसा सोगली सेन कीड़ लावच कन भूल जाय छेनी। देवेर आच खबर प्रचार करेरो नाळी, पीसार लेको देखेरो नाळी, ये दोई सदा भळीर छेनी। कत रेणो को वतज रेणो, ये दोई सदा। हनु रेरो कतराई को आचो। देवेर सेवा करेवाळे मा आत्मारो ज्ञान रेणो। सात आदमीन टाळ लिदे। उंदे मा स्तेफन, फिलिपीर बारे मा 7मो हासे मा लकान छे। अगडीर संगी मा ये दोई मोटपण पायजको आदमी, ये दोई मोटो सेवा किदे। बाटी तोड़े मा बल्ला मा काम करन आचो आत्माती भरान रे। इंदुने अपोस्तलेर मुणागे हुब रकाड़े जना ये अरज करन उंदेर उंपर हात मेलन अरज किदे। भाईबंदो, अत हात मेलन अरज किदे कन सामळरेचा। हात मेलेर लारे आत्मार वडी छजको ताकत छ कन केलदे। त्राज कोनी, हात मेलेर लारे वो आदमी मा शक्ति जावच कन सोच किदे। वो आदमीने वो शक्ति घेरलिदी कन सदा सोच किदे। हात मेलन अरज करेर लारे रोगेर कीड़ा एकीती उज्जेकिन जावच, लपण शक्ति जावच कन कजको कोनी। अगडिया संगेव मा सेवेन रा जतनेती सेवा किदे, आंग बड़े। ईज सासो असली शरीर कन ये दाड़ू मा हापण केवासु। अगडियार संगेव मा गरीबेवने सहायम करेर कार्यक्रमम रे, लपण ई सदा संगे मा छजको आदमीनज रे। हनुज आजरे दाड़ू मा देवेर संग गरीबेन सहायम करते रेणो। अपोस्तलेर काम 6मो हासो 7मो हारी मा देखां तो देवेर वात आचो फैलगी। यरूशलेम मा चेलाउर लेको घणो ज्यादा वेगो। उजी वारसेक पुजारी विश्वास किदे। हनुज आजरे दाड़ू मा सदा देवेर संग देवेर वाते मा घणो फैलनो। देवेर वात अस्मान घणो फैलताणी देवेर सासो असली विश्वासी मा वारसेक आदमी आव करनो। जनाज देवेन महिमा। अत एक खबर हरदे रकाड़लो। प्यानार दाड़ू मा वारसेक आदमी येसुज देव कन वळकाणी करलेन देवे मा भळे। आजरे दाड़ू मा देवेर वाते सामळ जको तार खबर कांई वेन छे? सासो असले देवेर खबरेने सामळताणी येसुज देव कन मानलेन ओर भक्ति मा चालची को कोनी को? आजेर वक्ते परे तू लेरो जको करारेर उंपर छे। हात मेलन अरज करेरो कतो कांई? जुनो करारेर वडीती देखां तो कतो लेवी कांडमे मा एक पापी आदमी ओर हातेने भोगण दजको जीवरासेर उंपरे मेले जेर पचे पुजारी अरज करचे ओर पचज भोगण दचे। कतो पापी छजको आदमीर पापेने ओ जीवरास पाड़ताणी ओर बदले ई जीवरास मर जावचे। ई भेट पापी छजको आदमीती भळन छे, कतो ओती भळन छ कन अरत। अपोस्तुल काम करेवाळेर उंपरे हात मेलन अरज किदे जना काम करेवाळ से अपोस्तुले मा हांसो लेन छे, ए सेवा मा से भळन छ कन अरत। ए सेवेन सेवा करेन नियम वेन छजको सेवक वेताणी छे। ए से येसु क्रिस्तु मा एक वेन छे। इंदुन सेने विश्वासीर मळाव कन मोटपण छे। भाईबंदो, पुजारी प्रभुर साम फरताणी विश्वास किदे कन कजको खबरेने तम कन्नाई सदा भूल जाओ मत। इंदु मा थोड़ासेक आदमी देवेर सेवा मा रजको सदा विये कांई को? देवेर देवळे मा छजको पड़दा दी वेताणी चिरागो जेर पचे वो वत रेन सेवा किदे। हनु ये पुजारी देवेर साम फरे जेर पचे वारसेक आदमी येसुज देव कन वळकाणी करलेन विश्वास किदे। अब आपण सेवेन स्तेपने साम फरां तो अगडीर संगमे माईर मोट आदमीउ मा ई सदा मोटो वेन रे। एर मा भरपूरो विश्वास रे। त्राज कनी भरपूरो शक्तिती भरान मोटो अचमकळाने विचित्र कामेउने जनेउ मा किदो। अपोस्तलेर काम 6मो हासो 8मो हारी मा छजको वातेउन सामळो। स्तेपन देवेर दयाती जोरेती भरान जनुर वच्चे मोटो कामेनन मोट विचित्र काम करतो रे। काम करेवाळ सेवक अपोस्तुले मा एक वेन आत्मार वरमेने पाये। काम करेवाळ एक आचो जागे पर आये। कांई वासा कतो आच खबरेर वासु फिलिप एक मोटो गवाईरनी रे। सदुकिलेर वडीती कतराई को खेवणी ई खेवो। स्तेपनेर उंपरे थोड़ासेक लबारी गवाईरनी लाये। अपोस्तुलेर काम 6मो हासो 9मो हारीती 15मो हारी लगु आपण देखते जाऊ करांतो थोड़ासेक संगेउती मलकेउती आयजको आदमी स्तेपनने तकरार किदे। पण वो वाते मा दकाळो जको ज्ञानेती वना चलायो जको आत्माती वो हटा सके कोनी। अपोस्तलेर काम 6मो हासो 11मो हारीती 15मो हारी ताणु छजको ये वातेउन सामळो। जना वो ई मोशाने देवेन भांडरो जना हम सामळे कन कियेने आदमियोने नेम करन जनुने, मोटुने, पंडितुने वटाडन ओर उंपर आन वन पकड़लेन मूठ छबा कन लेजान लबार गवाई उने हुब रकाडे। वो ई आदमी ई पवित्र जागेन हापण धर्मशास्त्रेन खिलाफ वाते करो छे। ई नजरतेर येसु हापण जागेन नास करन मोशा हापणेन को जको चालेन बदलावच कन ई केरो जको हम सामळे कन के। सभामा बेटे जको से ओर साम देखतेक हम ओर मुंडो देवेर सोजार मुंडेर नई उंदेन दिकायो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आखरी पर स्तेफनने सनहेड्रिन सभार मुणाग लाये, वत लबारी गवाई देवाळ सदा आये। ए लबारी गवाई देवाळ आदमी आदो सत्यनज के। येसु प्रभु को, ए देवळेन पटक दो, तीन दाड़ेमा हाटो भांदुचु कन को। लपण येसु प्रभु ओर जीवडार बारेमा को कन यूदुल मालम करलिदे कोनी। अत स्तेफनेर बारेमा लबारी गवाईने हुब रकाडे। भाईबंदो, धर्मशास्त्रमेर वडिती आदमीन रक्षणा छेनी, कृपार वडितीज रक्षणा छे। मोशार दाड़ुमा सदा रक्षण कृपार वडितीज मळो छे। आजरे दाड़ुमा सदा कृपार वडितीज रक्षणा छे। अत स्तेफनेर उंपर लाये जको दावेमा आदो सत छे। स्तेफनेर मुंडेमा अचमकळार शक्तिने वो दिटे। ई आदमी कतो स्तेफन देवेर सोजार मुंडेर नई उंदेन दिकायो। अबे लगु हनु कुणी सदा कत्ती दिकायो कोनी। स्तेफनेर उंपर लाये जको दावेर कारण स्तेफन को, अपोस्तलेर काम 7मो हस्सो 51मो हारीती 53मो हारीमा, मेसियार कारणे अगडियार प्रवचन कियो जको तमार वडबुड़्योने तम मारनाके। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आखरी पर रखवाळो प्रभुनज मारनाके। धर्मशास्त्रमेन पाये, पण धर्मशास्त्रमेर नई चाले कोनी जको बेअकले दार तम कन को। अतराज कोनी, वो दिटो जको स्वर्गलोकेर दर्शनने उंदेन को। जना सदुकैल मूठ कलकारी मारन, ओन पकड़लेन, शारेर बार लेन आन, भाटाती मारन मारनाके। स्तेफन प्रभुर वासु अगडिया मरगो जको गवाई वेताणी छे। येसु प्रभु सिलवार उंपर मरगो जेर पचे ढई ढई सी 6 वर्षेर पचे स्तेफन हत्या वो। स्तेफनेर उंपर लायो जको लबारी दावेर कारणे वो कन्नाय सदा चमको कोनी, वोन वो जतन करलेन दिटो कोनी। हनु स्तेफनेर उंपरे कतराई को दाव लायो तोई उंदेन स्तेफन भाइयो कन बलारो छे। कतो सेने वो भाई बंदेर नई दिटो, भाई बंदेर नई प्रेम कीदो, ओती मोट आदमियोने बापेर नई वो दिटो। स्तेफन मोटिया रेन सदा सेन आचो प्रेम कीदो, मर्यादा दिटो। हनु स्तेफन चरित्रमा अगडिया येसु प्रभुर वासु मरगो जको आदमी वेगो। मार प्रेमेर ग्वार भाई बंदो, संगे उने घणो करेमा दी आदमी सेती घणो वेन छ जूं हापण मालम करलेणो। एक स्तेफन, उज्जोगो पौलु। ये दोईर कारणे फरावजे कार्यक्रमेमा हापण सामळिया। ये दोई सदा असजेती वरमेती भरान छ जकोज पवित्र आत्माती भरान सेवा किजोगो आदमी। ये दोई भळन सेवा किदे, ओर पचे दुश्मन वेगे। येसु क्रिस्तुर सिलवाने दी चोर दी भाग किदे जूं स्तेफन पौलु सदा क्रिस्तुर सिलवाने दी भाग किदे। अगडी कुरिन्थी पत्रिका 1मो हस्सो 18मो हारीमा पौलु केरो छे, सिलवार काणेर वात नास वेजारे जेने वेंडी वात, पण रक्षणा पारे जको हापणेने देवेर ताकत कन केरो छे। पौलु सौलुर नई रजना स्तेफनेन देखन अक्कल छेनी जको कन सोच किदो। स्तेफनेर बोधा रास मोटो वेन छे। इस्राएल चरित्राने अब्राहमेती सरू करन से खबरे उन मालम किदो। अब्राहम विश्वासुलेर बाप वेताणी छे। देवेर उंपरे हाटो मारला बड़ो तोई विश्वासमेर जीवनेमा आंग बड़न आयो अब्राहम। जेरवासु अब्राहम विश्वासुलेर बाप वो। देवेर ताकतेने पक्कोई वळकाणी करली जको आदमी अब्राहम। आदमीमा विश्वास रेणो, विश्वासमेतीज देवे ढई हापण आवाचा। विश्वासुल से भळतोज संग वचे, जना वते देव रचे, देवेर वजाळो ओमा रचे। लपण संगे उमा छ जको से सदा विश्वासुल कन के सकानी। थोड़सेक आदमी संगे उमा से काम करू करचे, लपण वो विश्वासमेर जीवनेमा कुकन छ को वो करजको कामेर वडिती, ओर वातेर वडिती, ओर चालेर वडिती, ओर नंजरेर वडिती बार पड़चे। अब्राहम विश्वासमे छ जको आदमी, वो देवेन विश्वास किदो, देवेन नमो। अब्राहम देवेर वातेमा नवन रो, देव को जूं किदो। कनावतो हापण देवेमा विश्वास रकाड़न राचा को, वोज विश्वास हापणेन देवेमा नवन राजू करचे। अब्राहम कत र को वतेतीज देव वोन बलायो। देव अब्राहमेती को, तू तार कास जने ढैंती निकळ, म तोन दिकाळू जको मलकेन आजो कन वन को। जना अब्राहम मूर्तेर पूजा मा रे। अपोस्तलेर काम 7मो हस्सो 3मो हारी। आपण देखांतो, तू तार मलकेने तार तन्नेर जनुन छोड़न निकळ, म तोने दिकाळू जे मलकेन आजो कन वन को। जना ऊ कल्दीलेर मलकेन छोड़ देन हरान मलके मा वसो। अपोस्तलेर काम 7मो हस्सो 4-5 हारी मा छ जको ये वातेउन वांचरो छूं, आचो सांभळो। जना ऊ कल्दीलेर देश छोड़ देन जान हरान मा वसरो। ओर बाप मरगो जेर पचे वतेती तम अब वसरे जको ये देशे मा वसेने देव वन लेन आयो। ऊ येमा पग नावडात्रा जम्मी सदा वन ऊ कास न देन ओर बेटा न रजना वोनन ओर पचे ओर वलादेने ये देशेन कास दियूं कन वन वात दिनो। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, सांभळे की वातेउने स्तेपनेर बारे मा, अब्राहमेर बारे मा, आपण अत सांभळरे जना, ई कांई को अब्राहमेर विश्वास मन दिकाळरो छे। देव अब्राहमेती को, म तोने बेटा दुचु कन, बुढ़ा उपरे देव को जूं अब्राहमेन बेटा न दिनो, ओर पचे जमी दुचु कन देव को जूं जमी न दिनो। त्राज कोनी, तार वेलेवाळ परला आदमीर हेट दासिया वच कन, उंदेन म छोड़ाऊंचु कन देव को जूं चालो। इस्राएल्युल इजिप्ट मा दास्यार नै रे, देव उंदेन छोड़ान वागदान जमी मा लेन आयो। अपोस्तलेर काम 7मो हस्सो 6मो हारीती 8मो हारी लगु आपण देखांतो, पण देव ओर वलाद फरल देशे मा वसिय कन, वो देशेवाळ 400 वर्षे लगु उंदेन गुलामेर नै करन भावटी घालिय कन को। उजी देव कुण जनुने वो गुलामेर नै रच को, वो जनुने म नेव करियूं, ओर पच वो आन अत मार सेवा करिय कन को। उजी देव सुंतार काणे करार किदो। अब्राहमेने इसहाक हुयो जना ऊ करारेर नै आठमो दाड़े मा ओर सुंता किदो। इसहाकेर याकूब हुयो, याकूबेर 12 बेटार पाड़ा हुयो, वो उंदेन सुंता किदे। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, ये 12 बेटाऊ मांयती देव योसेफन रखताणी योसेफेर तरपेती ओर भाईयोन रखो। आपण से सदा जुनो करारे मा जावांतो ए खबरे मालम वचे। जुनो करारेर आत्मार अदोड़ अत आपणेन दिकारो छे। ई सासीज कन्नाई भूल जावनी जको खबर वेताणी छे। आदो गोत्रमे वाळेर आंकी बळन योसेफने इजिप्ट वाळेन वेचनाके, लपण देव योसेफेर साथ रेन इजिप्टेर उंपर राजेर नै योसेफने नियम किदो। ओर से भावटी मांयती छोड़ायो। ओर पचे योसेफ इजिप्ट वाळेने कनान मलकी वाळेने सेने 7 वरस काळ पड़ो जना वो काळे मांयती तपायो। अपोस्तलेर काम 7मो हस्सो 9मो हारीती 16मो हारी ताणु छ जको ये वातेउन आपण वांचांतो आपणेन कतराईको खबरे मालम वचे। ये वातेउने आचो कान टेकन सांभळो। वो पाड़ावाळ दुश्मन वेन इजिप्ट मलकेन जायने योसेफने वेचनाके, पण देव ओर साथ रेन वन से भावटी मांयती टळायो। इजिप्ट राज फरो मुणाग देव वने दयान ज्ञान दिनो। जेर वास फरो इजिप्ट उंपरेन ओर घरेर उंपरे वन हकमदारे नै नेम किदो। पच सारी इजिप्ट मलके मा, सारी कनान मलके मा काळ पड़न घण भावटी आई। जेर वास आपण वडबुड़ेन खायेन छेनी जूं वेगो। इजिप्ट मा दाणा छ कन याकूब सांभळन आपण वडबुड़ेन अते अगड़ीर हप्ता मेलो। वो दूसर हप्ता गे जना योसेफ ओर भाई बंदेने ओर वळख दिनो। जना योसेफेर वलाद फरोन मालम वेगी। योसेफ ओर बाप याकूबने ओर तन्नेर से जनुने बला मंगायो। वो से 570 आदमी। याकूब इजिप्ट मलकेन गो, अत ऊन आपण वडबुड़ मरगे। उंदेने वत्तेती शेकेम गामेन लान शेकेमे मा रजे हामोरेर बेटाऊ कने अब्राहम पिसा देन मोल लिदो जे मसाणे मा घाल दिने। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, फर आवजे कार्यक्रमे मा लारेर खबरेन सांभळिया। ये वक्ते परे देवेरी वाते सांभळे जको तमार सेर सासोपत देवेरो मोटो कृपा रिये। आमीन।